कोरोना वायरस के लेके पूरा देश में लॉकडाउन बा, जेकरा वजह से देश के अलग अलग हिस्सा में बड़ संख्या में मजदूर फंसल बाड़न। ऐसन मजदूर के सकुशल घर वापसी खातिर सरकार के तरफ से श्रमिक स्पेशल ट्रेन चलावल जाता। यही कड़ी में उत्तर प्रदेश के नोएडा, ग्रेटर नोएडा में फंसल मजदूर लोग के बिहार जाए खातिर शनिवार के 4 ट्रेन रवाना कईल गई। ई ट्रेन से करीब 6000 प्रवासी मजदूर घर पहुंची हन। ई ट्रेन दादरी आउट दनकौर स्टेशन से रवाना भई। पहला ट्रेन 11 बजे दिन में दादरी स्टेशन से औरंगाबाद खातिर रवाना हुई। दूसरा ट्रेन दनकौर से 12 बजे रवाना भइल, जेकि बक्सर पहुंची। तीसरा ट्रेन 3 बजे दादरी से सासाराम खातिर रवाना भइल, जबकि दिन के चौथा और अंतिम ट्रेन सांझ के 4 बजे सीवान खातिर रवाना भइल। हर ट्रेन में करीब 1500 मजदूर के इंतजाम बा, जिनका सोशल डिस्टेंसिंग के ध्यान में रख के बैठावल गईल बा। रोहतास के विक्रमगंज में एक दर्दनाक हादसा हो गई। यहाँ मुंबई के भिवंडी से आ रहल मिनी ट्रक दुर्घटना के शिकार हो गई। इस हादसा में ट्रक में सवार दर्जन भर से ज्यादा मजदूर लोग घायल हो गईलन। बतावल जाता कि सभी मजदूर मधुबनी जिला के रहे वाला बाड़न, जे मुंबई के भिवंडी में एगो निजी कंपनी में काम करत रहन। लॉकडाउन के बाद कंपनी में काम बंद रहे, ऐसे कंपनी मालिक ई लोग के एगो मिनी ट्रक पर बैठा के मधुबनी भेज देलस। ई मिनी ट्रक जब विक्रमगंज पहुंचल तबे एगो ट्रक एह में पीछे से जोरदार टक्कर मार देलस। ई दुर्घटना में घायल मजदूर लोग के सासाराम के सदर अस्पताल में भर्ती करवावल गईल बा, जे में से 2 गो के हालत गंभीर बतावल जाता। इससे 40 जन हम लोग टोटल हैं। और विक्रमगंज हम लोग जैसे आए, जैसे कि विक्रमगंज थाना वहाँ पर पड़ता है, वहाँ पे आए तो पीछे से हमारे गाड़ी को ट्रक ने ठोक दिया। उसमें 8-10 जन जख्मी है, उसमें 2 सीरियस है। ई मजदूर लोग के पास सीटी स्कैन करावे खातिर पैसा नहीं खे और ना ही खाए पिए के साधन बा। ऐसे में खबरिया भोजपुरी से फोन पर बातचीत में जिलाधिकारी पंकज दीक्षित मजदूर लोग के हर संभव मदद करे के आश्वासन दिलन। आपन जिला आपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे यूट्यूब पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।